कुछ ना कुछ तो देख्या होगा आप में। और रही बात आपकी माँ की, तो उनके धोरै बैठूं, उनतै बतलाऊं, उनतै बोलूं ना, तो मन्नै इसा लागै है। मन्नै तो पहले घणे दुख देख राखे थे, सारा बेरा था थमनै। माँ बाप भी कोन्या थे मेरे तो, फिर भी इतना बड़ा दगा करा मेरी गैल। तू सोच इसी बात कोनी प्रिया। और किसी बात होती, पहले तो थारे घर आली है, और थमने एक बार भी मेरे तै नहीं बताई कि मेरा न्यू ही ठीक सै माँ, मैं कर लूंगा काम घर का माँ, मैं आणे जाणे कोनी, हो रहा है ब्याह। बेटा, काम करे तो घर कोनी चाले, तड़के बहू आवै, वंश चाले, पोता पोती खिलाऊं, तू तो बावली बात करे सै। ते गोद ले ले माँ, और पोता पोती। ना भाई, गोद कोनी लेवां, मैं तो अपणे नै खिलाऊंगी, और तू बावली बात ना करे। तो मैं ना करूँ माँ ब्याह। या किमे बात हुई, मैं कोनी करूँ। अरे ठीक सै माँ, आ जाऊँ, कोई दिक्कत ना है। हाँ। के है, रुक। के बात होगी? मैं पूछूं, किमे बात भी होगी? क्यों भाज रही है? और कौन था वो पीछे पीछे? वो मेरा देवर था। गया वो तो। किमे बात भी होगी? रो क्यों है? छोटी सी के माँ बाबू मर गए थे। कल मेरा चाचे होर नै ब्याह करया है, पर सासरे म्ह आण के बाद बेरा लाग्या, अक उननै मैं रुपया बेची हूँ। और अगला कितना और मेरा सौदा करण लाग रहा है। बस जमारी लुक छुप के भाग के आई थी उड़ै तै। वो तो गया। दुनिया भी बेरा ना कितनी गंदी है। मैं जाऊँ उरै तै। कित जाओगी तो? वो किसे और नै लेके आओगा। आड़े किसे की हिम्मत कोनी आण की। न्यू बता मन्नै, जाओगी कित, है कोई ठैया ठिकाणा किमे? तो फिर आड़े घर है मेरा, मेरी माँ है, आ जा एक बार। बाद में तन्नै ठीक लागे जब चली जाइए। माँ। हाँ बेटा। बस मैं लागी रही है गोबर गाबर में। बेटा, यो के करया? के कर दिया? बेटा, मैं कितनी बार पूछ्या करदी, तेरा ब्याह कर दूं, तेरा ब्याह कर दूं, तन्नै मेरे तै कदे भी नहीं बताई। माँ, ब्याह थोड़ी करया है, पूछ भी लिया कर, किमे बोले जा तू। के कोई पीछे लाग रहा था, ये चाचे ताऊ हैं, माँ बाप हैं कोनी, उननै किते बेच दी, आगे वो बेचण तैयार थे, उड़ै तो मसां भाज के आई है। बेटा, तू पागल सै के? आप एक बार भीतर जाओ। पर कोई नहीं, कोई नहीं, आप भीतर जाओ एक बार। किसी बात करे माँ तू? मैं तो सही करूँ सूं, कोई आफत गल में घल गई, फिर के करेगा? के आफत गल में घल जाएगी? क्यों, खूब घल जाएगी, के बेरा कित तै भाजी सै यार, तू पकड़ के ले आया। मैं पकड़ कोनी ल्याया माँ, इसका पीछा लाग रहा था। ठीक सै छोरा, और मैं देख के ना उल्टा भाज गया वो। तो तू क्यों दयामान बणे सै? तेरे गल में हार घल जाएगा, मन्नै क्यों मारे सै तू बूढ़ी लुगाई नै? तो माँ, मैं रहा तेरे गेल्या, तन्नै इतनी चिंता है तेरी, मैं मरूंगा तन्नै। तन्नै चिंता कोनी, तू अर मैं के न्यारे सां? तो कोई आके तीसरे तिवाड़े कर अपना लिख के फिर रहा और तेरी जिंदगी खराब कर देगा। किमे कोनी लिखै, मेरे भरोसा है। बेटा, माड़ा टेम सै, तू मेरी बात मान, बात नै क्यों कोनी समझे? माँ, सारी बात का बेरा मन्नै, पागल कोनी मैं, ठीक है? थाना में जाके रिपोर्ट लिखवा दूंगा इसका नाम की, और फिर आराम तै रहेगी घर नै, कोई किमे ना कह सकता। हाँ बेटा, या बात तो तू ठीक है, थाना में रिपोर्ट दे दे। और दूसरी बात, ये अपणे घर नै क्यों राखै, घणे आश्रम सैं, ओड़ छोड़ आ। ये बताऊँ माँ, एकली लुगाई नै देख के सब फायदा ठाणे की सोचा करें। एक बार बेचारी 2, 4, 5, 10 दिन रह जाए, फिर चली जाएगी अपना आप किते न किते। ये एकदम मुसीबत में पहले आए ना काट देंगे, फिर वो पीछे लाग लेंगे। बेटा, मन्नै तो रात नै नींद कोनी आओगी, कोई गेट खुड़काण लग गया ना, तो अपन तो नींबू मान धरती हो जाएगी। मैं सूं माँ, गेट खुड़कावै तो कोई टेंशन ना ले। ठीक सै बेटा। आ जा तू, गोबर गिर गया ना। नैना, मैं न्यू कहूँ था, किमे पैसे ले रही है के? वो रामफल के दे के आणे हैं। थम मन्नै एक बात बताओ, रोज या बात आके कह दो किमे पीसे ले रही है के? मैं के बाहर काम पर जाऊँ हूँ? काम पर तो थम जाओ हो। तन्नै सारा बेरा है कि मेरा काम छूट रहा है, ना तो मन्नै कदे कही है तेरे तै, ना तो इब टिब चाल्या करता काम, कदे तंगी दिखाई है? कद चाल्या करता? कै महीने हो गए थारा काम छूटे नै। फिर मैं के करूं, किते काम ना ठाता तै। बता। और तेरी वाही बात सै। उसके रामफल के देने पड़ेंगे, ना तो आड़े घरां आके बेइज्जती करेगा तो वो। फिर मेरे ते कोई कहो या बात, बाहर जाके काम देखो, दिहाड़ी मजदूरी करो, जदे उतरेंगे किसे के सर ते। तो फिर मैं जाऊं तो हूँ काम देखने, ना ठाता तो धक्के तो बड़ जाऊं के किसे के? क्यों ना ठाता, दुनिया करे काम। और रोज आके मेरे ते के रुपये मांग्या करो, मैं के बाहर काम करण जाऊं हूँ, थमने कोनी बेरा के, बस घर का ही करती रहूं अपना। मैं तेरे ते न्यू कहूँ था, देख मेरे धोरे तो या गूठी है, या दे आऊंगा। देख थारे ते पहले बताऊं, इब के मेरी टूमां कहण ना लखा जियो, सारी बिकवा दी थमने। तो फिर के होगा स्याणी, ये टूम तो फिर भी छुट जाएंगी। जब आड़े घरां आके बेइज्जती करके जागा, वो अच्छा लगेगा के? तो फिर मैं ही क्यों देखूं थारी हर बारी बेइज्जती? लेवे फिरे, कदे गूठी दे दे, कदे मंगलसूत्र दे दे, कदे हाथ फूल दे दे, कदे पजेब दे दे। अच्छा। मेरी टूमां ते कत्ती पूरे पाट जाओगे थारे। फिर तू एक बात बता, जिंदगी भर का साथ निभाओगी के? तू ये बावली बावली बात लाग रही करण। बस इसी इसी बातें बोल के मन्ने वो कर दिया करो, बस न्यू इमोशनल कर दिया करो। लियो। फिर तू ना समझेगी तो और कौन समझेगा? मैं समझूं जदे तो हर बारी दे दी हूँ। ठीक सै, तू टेंशन ना ले, मैं तावला ही छुटवाऊंगा इनने। धीरे धीरे करके छुटवा लिए। जाओ इब। ठीक। और घर का राशन खत्म हो रहा है, वो भी ले आइयो। ठीक सै। आंटी। हाँ बेटा। मैं डांगरां का सारा काम कर दिया, गोबर बारी का सारा। ये मैं रोटी बना लूँ, इतने थमा बैठ जा बेटा, आराम कर ले थोड़ी देर। तन्ने किसी के लिए ये सारा ये काम कर दे सै। मेरी तो हार सी तार दी बेटी, इतना काम ना करया कर, बुखार हो जाएगा। बेरा है के आंटी, जब मैं अपने घर में काम करया करती ना, तो न्यू सोचा करती, अगर मेरी माँ जिंदा होती ना, तो इतना काम ना करवाती मेरे पे। पर इब मैं सुख पाऊँ हूँ, खुश हूँ या चीज सोच के। अब ठीक है, कोई बात ना, चाची ने माँ वाला प्यार ना दिया, ना तो घर का काम ना करना आता। ए बेटी, माँ ने याद ना करे, तेरी माँ मैं ही सूं, न्यू समझ ले, ठीक सै ना? और टेम पर रोटी खाया कर, और टेम पर नहाया कर, काम ने पड़्या रहण दिया कर। ना, टेम पे ही खाऊं। ठीक सै बेटा। आप आराम करो, मैं गर्मा गर्म रोटी बना लूँ बाप खातर। ठीक है बेटा। देख, कितनी स्याणी छोरी सै। के हो गया? के बड़बड़ाओ माँ? अरे, के बड़बड़ाऊं सूं? मैं तो न्यू कहूँ, गोबर न बारी न, सवेरे उठ के न सारा तो कर दिया। मेरे तो इसी बहू आ जाए ना, तो मैं न्याल हो जा। तो सही है माँ, तै तो सारा काम कर दे है। और तू ए कह्या करदी, बेटा कड़ै आफत लिया, अनाथ आश्रम में छोड़्या इसने। मन्ने के बेरा था बेटा, या इसे भाज भाज काम करे सै, मैं तो डर गई, कदे मखा कोई आफत आ जा। यो तेरे अच्छे कर्मां का फल है माँ, जो तन्ने मिले है या सारा काम कर दे है तेरा। मैं न्यू कहूँ भाज भाज चाह भी, अर इब न्यू बोली, रोटी बना ल्याऊं। मखा बना ले बेटा भाज के। अर इसी स्याणी सै, चाह भी टेम पे। मैं बोली, बेटी नहा लिया कर और रोटी खा लिया कर टेम पे। देख, कदे कोई छाती पर ते 24 घंटे हंडाए जाओ ना, वो भाजे बिना बताए। ना बेटा, न्यू तो मन्ने कोनी कही अक तू भाज भाज काम कर ले, समझदार सै। समझदार? हाँ। तेरे वर्गी? मेरे वर्गी तो कोनी, मैं तो बावली बूच सूं। पर बात समझदार सै भाई। ठीक सै। हाँ। कोई तो घर में समझदार आया। आया। मैं भी तेरे वर्गा, तू मेरे वर्गी। डर गई थी बेटा एक बार तो मैं। क्या था? हाँ, मेरे तो बेटा कदे हार गल में घल जा कोई आके ने, लाग पपड़ पपड़ छेतण ने। मेरे को तो छूटे किसे बुरा कर रखा है के माँ? बुरा कोनी बेटा, करा अच्छा, और हो जा न्याऊ। कोनी होया करे, मैं ऊपर वाला है ना, भोले बाबा, कदे बुरा कोनी होण दे, आप अच्छा करांगे तो न्यू कहेंगे, रहण दे, घणे समझदार बनण की जरूरत कोनी, घणा ज्ञान बांटण की जरूरत कोनी, घल जा गल में, आजकल के टिंगर इसे सैं। मेरी माँ रही सर पे, सारा काम ना मार दे मोदा। न्यू तो बेरा सै। बस तो फिर कड़ै काबू हूँ मैं। वाए बात सै, तन्ने थोड़ी छूट दी ना, मन्ने फिर अपनी औकात दिखाई। बस। तेरे ते डर लागे सै। बीर मती कराती है। तेरे ते डर लागे बेटा, ना तो गाला डर सै मेरे तो सारी। बेरा माँ, मन्ने सारा प्रमोशन हो रहा अपने गांव में पूरा। और वा कोनी, अपने गांव में वा बिमला, वा घणी डर सै। उसका तो पति बैठी है रात को, वा तो बेचारे गाले बदल देते हैं देख के। न्यू कहेगी, बोलिए ना, आओगी जितने न्यू बतलाई जाएगी। और पाछे दिखूंगी ना, जिन्नू कहेगी, चुप हो जाएगी। देखा जा। और रोटी ल्या दी बेटा खातर? हाँ, रोटी घलवा दे, मैं रोटी खा ल्या। वो बनाने लाग रही सै, घलवा ल्या दी। घलवा दे माँ। हाँ जी। क्या हो गया? चिमक गया था? बैठ जा। क्या बात है, किस तरह डर गई एकदम? ना, बस मेरे दिमाग तै वो बात निकलती है कोन्या। इतने दिन हो गए तन्ने, इब भी डर लग गया? इब तो कम तै कम आराम तै खुश रहा कर, छोड़ दे डरना डरना। अब मेरी माँ बहुत खतरनाक है। ना तो? ना कोनी, तन्ने बेरा कोनी के घोल के प्या दिया। तेरा बड़ी राजी हो रही है, नू करा है छोरी, या इतना काम करा है, भैंसा कर दे सारा, रोटी टुका कर दे आपे। घर का काम करने की मन्ने शुरू तै आदत है, तो बस फिर उरे भी मन्ने अपना सा लाग्या, तो मन्ने कर दिया। मेरी माँ जल्दी बड़ाई ना करे किसी की भी, मैं कितना काम कर लूँ। अरे वो फिर भी छोड़ आया, वो नाश करया, तू इसा करया। तेरी पहली बार बड़ाई करी है, बहुत काम हाँ, किया। क्योंकि मेरे कोई काम में कमी कोनी रहती ना, इसलिए। अच्छा, शायद तो हम कमी छोड़ां काम में। हाँ, शायद। और आपने बेरा है, आज मैंने आप खातर चूरमा बनाया है, वो माँ ने बताई। माँ बोली, "कुलदीप आओगा वारी, तो मैं चूरमा चूर दूँ चार पांच रोटियां का।" और चूरमा बनाती बनाती नू कह कि मेरी आंगलियां में दर्द हो रहा है, जै म्हारे मन्ने बना दिया। चल कोई ना, तू खुश रह, मेरी माँ भी बहुत राजी रह तेरा पाछे। अच्छा, एक बात पूछूं, बुरा नहीं मानो तो? एक क्यों, बात तो चाहे दो पूछ लो। थोड़ा डर सा भी लग गया है, कदे न कदे तो कहनी है। मेरे तो डर? हे भगवान, छोड़ो, बताओ। मैं नू कहूँ था कि मेरी माँ ने तू पसंद तो है, अगर कह तो मैं ब्याह कर लूँ तेरे साथ। नू ना सोचिए कि भाई आड़े घर ना रहूँ हूँ, उनका एहसान है, मजबूरी में ना करिए, बेशक नाट जाइए बे। सच बताऊं, मैंने कदे सपना में भी ना सोची थी कि मन्ने इसा घर परिवार मिलेगा। और मन्ने भी आप शुरू के अच्छे लगो, और ना आप खुद सोचो, एक अनजान घर में कोई अकेली लड़की आके किस तरह रह लेगी? कदे कोनी रह सकती, क्योंकि आज की दुनिया है ही कोनी सी। भरोसा के लायक तो कोई भी इंसान ना है, खुद के सगे भाई भी ना है। मैं आपके घर में आके रही तो कुछ ना कुछ तो देख्या होगा आप में। और रही बात आपकी माँ की, तो उनके धोरे बैठूं, उनते बतलाऊं हूँ, उनते बोलूं ना, तो मन्ने इसा लागे है ज्यूकर वही मेरी माँ है। मेरे कोई एतराज कोना, अगर आपकी माँ खुश है तो। मैं तेरे ते पूछूं, तू खुश है कि तू मेरी माँ की क्या? मेरी माँ तो खुश है। हाँ, मैं भी खुश हूँ। खुश है? फिर कटवा दूं ब्याह? चाचा। ठीक, बाय। के कह था बेटा, काम ना करने दिए किमे भी, और डोली को कड़ कुर्सी घाल ले रे। कुर्सी नहीं, जा काम कर ले, कौन बताऊं? अच्छा, अच्छा, नाराज ना बेटा, बता, बता। मैं कर ले, काम कर ले माँ, जरूरी काम तेरा। ना, जरूरी तो तेरा भी से, बता के काम तो से। तन्ने बेरा मैं तेरा बेटा हूँ, छो तन्ने हो, मन्ने भी आओ तना है। बेटा, माँ से कोई बात नहीं, पाछा कोनी कहूँ। माँ से, बे तो अरे, पाछा कोनी कहूँ, कोनी कहूँ बेटा। या हुई ना बात। हाँ। काम की बात थी। हाँ, बता। मतलब पसंद है के तन्ने प्रिया? अरे, मन्ने तो बहुत पसंद से। फिर बना दे तेरी बहू। बना दे। या के किसी की बेटी कोनी, या किसी की इज्जत कोनी। देख ले माँ, कढवा ले फिर मुहूर्त। मुहूर्त तो कढवा लूँ बेटा, पहला छोरी ते बूझ ले, कदे नाट जा। किसी बात करे माँ, पहले उससे बात करी है, जब तेरा आगे जिक्र करया है, पागल थोड़ी हूँ मैं, उसके बिना मर्जी किस तरह ब्याह हो जाएगा माँ? बेटा, तन्ने मेरे मन की बात कह दी, कहना चाहूँ थी, फिर मैं सोची बेटा कदे छो में आ जा। ना, ना माँ, किसी बात करे। फिर कर ले तो। ठीक। वो कोनी, वो बाबा रहा पंडित। तैं कढवा के, मैं कोनी, मन्ने ना हो शर्म। अच्छा, मैं चल जाऊंगी। हाँ, फिर ये काम भी मैं करूंगा। 100 एक रुपये दे दिए, खा ले। रुपये ले दिए 500। ठीक। बस। नो, खा ले। अपने मत ना बरती एक भी। तेला मत दे, ब्याह तो तेरा हो। मैं तो न्यू सोचूं, मैं भी लेऊं। ये बात, न्यू क्यूकर छो में बगा बगा के मारे इनने? मन्ने एक बात बता दो, थम उसके रुपये ना दे के आए के? वो रामफल करण आया था। उसके रुपये दे आऊंगा। कद दे के आओगे? वो कित गए, बाळे लेके गए थे मेरे? तो वो लाग गए किते, तेरे को सारी बता दूं के? अच्छा, बाळे भी मेरे लेके जाओ कढवा कढवा। अरे मन्ने बताओ भी कोना, कड़े गए इतने रुपये? सोने के बाळे थे, 2 तोले के। फिर के हो गया, 2 तोला के देता है? लाग गए वो किते, मैं भी किसी के दे के ही आया हूँगा। अरे एक थोड़ी लिमिट में बोल। के लिमिट में बोल? मेरे टुकड़ा पड़ो तम, समझ गए? लिमिट में तो तू बोल। अच्छा, इसका मतलब तन्ने अपनी औकात दिखा दी आज। अब मेरे घर का हिसाब मांगेगी मेरे पे। क्यां की औकात दिखा दी मन्ने? आज ती तन्ने मेरे ती करे है के है? औकात तो तन्ने अपनी दिखा दी, कदे तो अपने कड़े दे दे, कदे अपने बाळे दे दे, और के के बेच के खाओगा? बस, भतेरी होगी तेरी बकवास। और जब तू इतना कहवे है, मैं तेरे टुकड़ा पड़ूं, तो दे दे बाळे काढ कने, उस रामफल के दे आऊंगा रुपये। क्यों दे दे बाळे? तेरे बाप ने ना बनवा रखे? तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे बाप की कहवण की? तो तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी एक एक चीज कढवा कढवा के बेचण की? तो के करण आई थी तू रे? तन्ने नू नहीं बेरा था अक मेरा ब्योंत ना है? ब्योंत ना है। पहला बड़ा कह्या करता, कंपनी में लाग गया, नू कर मैं ना आया तेरे धोरे चाल कने, तू मेरे धोरे आई थी। आई बात समझ में? हाँ, मैं आई थी, पागल तो मैं थी जो तेरे धोरे आई। नू ना देखी, तू खुद तो किमे खाण कमाण जोगा है नी, मन्ने के कमा के खुआओगा? हाँ तो फिर आड़े न्योता दे के ना बुलाई थी किसे ने। हाँ तो पड़ आड़े एकला, तू एकला ही रहण जोगा है, भीख मांगेगा रोड़ा पे, और या चाली तेरी बुआ। यार ना मांग्या करदे भीख। माँ, तो कौन सी रस्म होया करै मंदिर में? ब्याह पाछे वो करवा ले, इसकी कै दिन हो गए? मंदिर में धोक मरवाणी सै बेटा, अपणा मानता भी सै। ए, टाइम कोनी, टाइम कोनी, न्यू करे जा है। चल, चालांगे। कित चालेंगे? और कौन है या? एक मिनट, तू कौन है? मैं इसकी बहू, जिसके धोरै तू खड़ी है। बेटा। तू पागल हो रही है के? म्हारा ब्याह होया है इब्बे 5 दिन पहले, और तू कह मैं इसकी बहू हूँ। ब्याह होया है? ब्याह तो मेरा हो रहा है इसके गैल पहले, और मन्ने तो कोई तलाक नहीं लिया जो तन्ने इससे ब्याह कर लिया। चली जा, आड़ै क्यां तै आई सै, बस लेण दे ढूंढने। तो माँ, मन्ने कौन सा उजाड़ दिया, मैं बसाणे आई हूँ अपणा। पर जावे कित माँ, जब ब्याह हो रहा है इसका इनकी गेल्यां, तो जावेगी कित, अपणे घर ना आई अगली। पर के कर दिया था थमने मेरी गेल्यां? मन्ने तो पहले घणे दुख देख राखे थे, सारा बेरा था थमने। माँ बाप भी कोन्या थे मेरे तो, फिर भी इतना बड़ा दगा करा मेरी गैल। तू सोच, इसी बात कोनी तेरी। और किसी बात होती, पहले तो थारे घर आली है, और थमने एक बार भी मेरे तै नहीं बताई कि मेरा ब्याह हो रहा है। इतनी बड़ी बात लुको ली। तू सोचे वा बात कोनी। और के सोचूं मैं? इस तरह या तो सै बेटा न्यू ए बेहूदी, तू इसकी टेंशन ना पाले। माँ, ये तो सच बताणा पड़ेगा, कोई फायदा कोनी। मैं बताऊंगी सच के है, सच या के बताओगी? शर्म ना आई तन्ने बेशरम, अर यो ए घर पाया के? जाणा था तो किते ढंग के घर में जाती। के बोलो सो जी ये? ठीक बोलूं हूँ। यो तो वो है, उस दिन इसके पीछे भाजा था। हाँ, वही हूँ, देवर हूँ इसका। चुपचाप इसके गैल हो ले, इतनी रकम कोनी जो हम इसने दे देंगे। ठीक है चाची, मेरी गलती होगी, तू कहेगी ना, उड़े चली जाऊंगी मैं। चल तू आगे आगे हो ले। कित्ते कोन जाणा प्रिया, कित्ते कोन जाया, ब्याह कर राख्या इसने मेरे गेल्या। ब्याह उस गेल्या कर राख्या आपने। तो ब्याह तो मेरे गेल्या भी करया था। हाँ। फिर? मेरा हाथ छोड़ो। तन्ने छोड़ा के ब्याह आला काम? हाँ, तो मैं आ गई ना अपने घर ना उल्टी। मेरा हाथ छोड़ो। बाहर की जा रही थी। जरूरत नहीं है मेरे हाथ लगाने की। एक बार बात तो सुन प्रिया। के सुनूं? इसके साथ मेरा ब्याह जरूर हुआ था, लेकिन इसने बेरा के 10 बार कह राखी है। चाहे 20 बार कह लो, कोना करूँ तो कोना करूँ। तो मेरा काम की ना कहंदा, मेरा काम ना कर, कम से कम मेरी माँ का काम तो कर दिया कर। क्यों कर लिया कर माँ का? माँ नै आड़ै नौकरानी ना छोड़ राखी, जो करती हांडूं के आगे आगे, कर लेगी अपणा खुद। एक बात बताऊं, जोर तै बोल्या तो काम कोनी चाले, ब्याह न्यू ही करा था मन्ने। मेरी माँ का तो काम करता कोनी शरीर, तेरा हाड़ कोनी पाट रहा, जवान सै बे, तो बुढ़ापा के तेरा मैं। थमने बेशक नू ब्याह करया हो के थारी माँ की सेवा करूंगी, पर मन्ने ब्याह नू ना करया के आड़ै नौकरानी बण के रहूंगी। के बात है, बेरा कोन्या था काम करणा पड़ेगा आड़ै, अपणे घरां रहियो फिर। हाँ, तो काम करण का मतलब यो ना होता तड़के ते लेके सांझ ताई काम मैं करे जाऊंगी। तो और कौन होगा? हाँ, तो काम तो मैं भी ना करूँ, थारी माँ तै कह दिया करो, सारा दिन पड़ी ए ना रहे है। या जबान अपणे घर नै चलाइए। क्यां की जबान चलाइए? यो नास ए थारी माँ नै करवा रख्या है। एक बात बताऊं, फालतू बात करने की जरूरत कोनी, काम हो तो आड़ै रह, ना तलाक ले, अपणे घर नै जा। हाँ, खिलौना है, काम हो तो अपणे घर नै चली जा। क्यों चली जा अपणे घर नै? काम हो तो अपणे घर नै नहीं, काम हो तो आड़ै रह, और ना हो तो अपणे घर नै। हाँ, इसकी ओर देख लो मगरमच्छ के आंसू। कर लूं काम, पढ़ गुड़ के, दवाई पाणी लेके कर लूं बेटा। ये बताऊं माँ, मैं जान तै मार दूंगा, मैं अपणे घरां भेज दूं इस नाड़ तै। अरे हो जे तू भी राजी, मेरे ती बनवाए पाछे। बेटी, इसी लुगाई का घर कोनी बस्या करे। सासू नै सासू नहीं माने, लोग नै लोग नहीं माने। मन्ने तो थारा ऊं भी ना बसाणा, और थारा बसा के कौन राजी है? फिर उरे के धक्के खाण आई थी तू? थम ले आए थे, जद आई थी, नुए ना आई थी। क्यों आई फिर? हम साई दे के आए थे? बस, बस, कदे सांझ की रोटी भी ना देऊं। ओहो। कोई ना। कितनी बोलो बेटा। क्यों मुँह लागे माँ? तन्ने तो इसका तो शर्म सै कोनी। हाँ, थारे तो बड़े घुंघरू लटके शर्म के। बस रहण दे। थम अपणे काम तै मतलब राख्या करो, मन्ने थारे तै कोई मतलब कोन्या। बोलना, बोलना सीख लिया बस। बेटा, इसका ज्यादा मुंह ना लागे, या अपनी जात ले लेगी दोनों माँ बेटा की। कसर भी ना छोड़ राखी। सीधी माँ बेटा ने कसो। चल ना माँ, जा, पर जाए करना। जा। सारी कसम से है। चली जा, क्यों? सिखा दिए कूण में ले जाके, तन्ने काम में यो है बुढ़ी, सारे दिन चले जा पड़ी पड़ी। हाँ, बीमार हो रही हूँ, इब थारे की तरह कोई ध्यान रखणिया कोनी ना। चलो, इब तो आणा ही पड़ेगा। क्यों, डॉक्टर के भी तो दिखाणी पड़ेगी इब। डॉक्टर के ले जाण की जरूरत कोनी, थम आ जाओगे ना, मैं तो ही ठीक हो जाऊंगी। ठीक सै फिर, इतना ना आता ने, इतना दाम ख्याल रखिए। के बतलाण लाग रही है? किसके के लिए बतलाण? कई देर होगी, सुन लिया नहीं? फिर सुने जा, तेरे सुने तै के मेरे फर्क पड़ै है? क्यों, फर्क क्यां कोन पड़ै? पहली बात तो ना, मेरे ऊपर हाथ ठाण की कोई जरूरत ना है, समझ गई? अर तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे मारण की? बेटी, कोई नू धक्के मारया कर के अपनी सासू का? चुप हो जा याड़े, ना एक के मैं खत्म कर दूंगी, समझ गई? शर्म कर ले थोड़ी बहुत, हाथ मोड़ दिया बेटा उरे तै। नू कह सै एक मैं खत्म कर दूं, नू आंगली काढ सै। की बात भी और सिखा दे, और सिखा दे। देख ले। ना, डांट ले। देख ले। बात भी होगी माँ। फोन पे बात करे थी, बेरा ना किस छोरे गेली बतलावे थी। हाँ, तन्ने बड़ी सुन ली। तू पहला बहुत बात कर ले था, इब कोनी करा, इब कित बड़ गया, इब तन्ने मैं भुंडी लागण लागी, नू करे थी। खोलिए फिर। कोना खोलती, मेरा फोन है, मेरे घर पे। फिर चिपटे किस तरह मेरी माँ के? तेरी माँ ने मैं थप्पड़ किसा मार दिया, चिपटूंगी। मार खाण नै आ री थारे घर में। ठीक है, किमे न किमे, नू कोन मारा है। किसे छोरे गेली बतलावे थी बेटा, मन्ने कई देर हो गया, आड़े सुणदे नै। माँ। या है तो, मुंह कबाड़ छोड़। इन्हें काट दे, अरे बाहर ने। निकल उरे तै। नू नू हो जा। देख। थम के काढोगे मन्ने इस घर तै? मैं तो अपने आप चली जाऊंगी। अर मन्ने शौक ना थारे घर में रहण का। अर तेरे तै एक बात बता दूं बुड्ढी, तेरे छोरे के मेरे बीच में तो भी कुछ कोन्या। वो तो तेरे छोरे ने हाथ पैर जोड़े थे मेरे आगे कि मेरी माँ मर जागी, जे तू इस घर तै चली गई, मेरी माँ की नाक कट जागी। बेटा, या के कहण लाग रही सै? ठीक है माँ, या कोई रिश्ता कोनी म्हारे बीच में। अरे इब इसने रखने का कोई फायदा कोनी। जा तू आड़े तै। बेटा, किसी बात करण ला रहे हो? बस माँ, कोई बात कोनी। रोज रोज कोई फायदा कोनी, रोज रोज ये रगड़ रहेंगे। बेरा कोनी, इसका तो किसा दिमाग सीधे हाथ चल रहा है। जा तू। आ गई। वो तो गाड़ी ने ले ले आने रवे, आज पैदल आया मन्ने लेण ती। वो तूड़े की गाड़ी अड़ रही सै, जाए तो खड़ी करके आया परले काने। चाल। फिर ठीक है। पर तू एक बात बता, मन्ने फोन पर सुन तो सारी ली थी, पर तेरी गैल हाथापाई तो ना करी है ना उनने? तन्ने के लागे, इतनी बात होने के बाद हाथापाई ना हुई होगी? मारे तो है उनने मेरे। जब तू उस दिन नौकरी लाग रहा होता ना, तो तेरे गेले ब्याह कर लूं, आज यो दिन ना देखना पड़े। फिर मैं तन्ने पहला ही कहूँ था, अक टाल कर ब्याह करवाने की के जरूरी सै, थोड़े दिन डट जा। हाँ, तो कितने एक दिन रुक लेती, और कितने एक दिन मेरे घर के रुक जाते? एक ना एक दिन तो करना ही था। हाँ, वो तो ठीक सै, पर न्यू बता, इब के करना है? करना के था, उनने तो मैं घर तै काढ ए दी। जब तू लेके जाता हो तो देख ले, ना तो मैं मरे जाऊंगी। किसी बात करे है, मरण खातर थोड़ी छोड़ूंगा तन्ने। अरे चाल, जिंदगी भर साथ निभाऊंगा तेरा। तो यो बैग तो मन्ने दे दे, बावली। ठीक है। ये तू ये बता, अगर मेरी माँ की खुशी खातर अगर मैं तेरे ते ब्याह कर लिया तो मैंने कौन सा गलत कर दिया? और तन्ने फिर भी नू लगा है कि हम गलत हाँ, फिर जा तू। मैं इससे एक सवाल करूंगी। ने एक बात बता, जब तू इसने छोड़ के किसे गैर मर्द गैल चली गई थी, तो इब इसी के कमी आ गई थी उस घर में, जो तन्ने उल्टा आणा पड़ गया? साफ बात तो या है, मैं रुपया के लोभ में गई थी उसके धोरे, और वो तो है नंगड़। एक बात और, इन्नै नू भी कही है, अक थारा लोग लुगाई आला कोई रिश्ता ना था। सच कह रहे हैं ये? हाँ, तो जब तो मैं उसके चक्कर में पागल थी। सही कह बेटा या। माँ। पर माँ, ये मैं ढंग से रह लूंगी। और किते रहिए ढंग से, अर तन्ने तलाक मिल जाए कोर्ट में, अर तू भी जा, तन्ने भरोसा कोनी मेरे पर। मैं नू ना कहती कि मन्ने भरोसा कोनी आप पे, पर आप खुद सोचो, इतनी बड़ी बात जब मेरे आगे आ जाएगी, तो और के कहूंगी मैं? तन्ने एक बात तो सोचनी चाहिए ना, जिस इंसान तै तेरा कोई रिश्ता नहीं था, उसने फिर भी तू घर में रखी, तेरी मदद करी। मैं पागल हूँ। चल माँ। अर किस किस का मन रखेगी, कित कित रहेगी? मेरे गेले भी चालण नै तैयार है, उरे भी रहण नै तैयार है, हैं? काकी, मन्ने अपना घर बसा लिया है सुथरी ढाल, और मैं थारे आगे हाथ जोड़ूं के तो उरे तै चले जाओ ना, मन्ने लास्ट में पुलिस का सहारा लेना पड़ेगा। और उनके आगे सारी सच्चाई बताऊंगी मैं। पुलिस की धमकी देवे है, वो तो तन्ने बाद में बेरा लाग जाएगा। आ जा बेटा। चलो।